हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है मेरे एक और नए ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। तो भाई बस रोटी खांदे, दोपहर का काम होंदे साथ, और ये करेले धो कर रख रखे थे मैंने, तो इनका भाई छिलका उतार कर कट करके ना, ये है कि भाई 15-20 मिनट इनने लाग जाए है चीरण में, और फिर 2-3 घंटे पहले इसमें नमक मिला कर न छोड़ना पड़े है, क्योंकि ये इनकी जात इसी हो है कि ये हो है कड़वी। और एक या पहली इसी सब्जी है कि भाई कड़वी होने के बावजूद भी बालक खुश होकर खा ले हैं, क्योंकि बराबर का तेल और बराबर का मसाला पड़ा है ना, तो बालक खुश होकर न इसने खा ले हैं। और ये वैसे भी सेहत की खातिर बहुत ज़्यादा ठीक होवे है, अच्छी होवे है। तो भाई या सब्जी सीजन में आज मैं पहली बार बना रही हूँ, क्योंकि गाड़ी आला आ गया था और करेले दिखने के बाद में चाहे भाई सब्जी कितनी महंगी हो चाहे कितनी सस्ती हो, और सीजन में एक दो बार का तो ये हो जाए कि चा सा हो जाए चीज़ बनाने का। तो बस आज मेरे करेले दिखाई दे गए थे, तो फिर मैंने अपना करेले ले लिए थे। तो बस यो तो मेरी बना रहा था चाय, और मैं अपने लाग गई थी कपड़े की तह करण की खातिर। तो कपड़े बिलंगने पर तै तार के मैंने भीतर खाट पर रख दिए थे। कौन से न पानी के हाथ पूंजे थे या भाई कोई रोटी राटी खा के ना हाथ पूंज रखे थे, तो थोड़ा सा चिकना सा लाग रहा था एक कपड़े का। तो बस उसकी वजह से मैं इसका डांट लगा रही थी कि दोनों में तो कौन से की शरारत है, लेकिन हम भी कोई सा नहीं भरेगा। गलती करके नू नहीं कहेंगे कि भाई मम्मी या गलती म्हारा तै होगी। ये तो भाई है इनकी खासियत। और बस डांट दो चार बात तो इसते ही सुनाई, और झुंझल झुंझल में जल्दी सी फिर मैंने अपना कपड़े की तह करी। बीच में फिर यो अपना मन राजी करण के चक्कर में ले आया था चाय बना के न, तो चाय पी के न मैंने फिर लाग गई थी अपना चा के बर्तन मांजण की खातिर। और यो चला गया था घूमण खातर खेता कानी, क्योंकि मौसम थोड़ा सा ठंडवाई सी का हो जाए है और हवा सी भी चालण लाग जाए है। साबत दिन तो इस तरिया धूप तपेगी, शाम के टाइम पे यो इसे बादलवाई और आंधी सी का विचार कर ले है। तो उसका मन कर गया था कि भाई मैं तो जाऊँ हूँ घूमण खातर, और मैं लाग गई थी अपना काम करण की खातिर। तो भाई बर्तन मांजे और बाहर का जन भाई भैंस का पशुआ का एक आधा जो काम, हर एक चीज़ की तो क्लिप नहीं बना सका हाँ, क्योंकि भाई बार बार में स्टैंड बाहर भीतर करती आनी थोड़ा सा ये हो जाए कि काम का लोभ हो जाए, और शाम का टाइम का काम का लोभ कुछ ज़्यादा ही हो जाए कि जल्दी से काम निपटा लेवां, बादला का भरोसा नहीं है, बूंदाबांदी कर देगा तो थोड़ी सी हो जाएगी परेशानी। इब बारी आ गई थी भाई सब्जियां की तैयारी करण की, सब्जी की तैयारी करण की। तो या नमक मिला के दोपहर रखा था, तो इब इसने अच्छी तरह से धो लूँगी, क्योंकि नमक का पानी सारा इसमें रह जाएगा। और ये अच्छी तरह से निचोड़ कर इसने थोड़ी सी 15-20 मिनट की खातिर इस तरिया खुले छोड़ दूँगी, फ्रिज में रख दूँगी। तो ये इनका पानी सूख जाएगा। और फिर ये है कि भाई पहले ये तलन का काम करना पड़ा है ना, तो इस वजह से उसमें फिर पानी सा नहीं रहेगा। तो इस मारी मैंने धोकर ये सारी चीज़ अच्छी तरह से और फिर ये रख दिए थे। और फिर करूँगी मैं मसाले की तैयारी। और यो काम होने के बाद मैं इब ले आई हूँ भाई मसाले की मिक्सी ठा के ना सुबेरे कुछ मिर्च तो इसमें रगड़ राखी थी और कुछ और मन्ने डाल दी थी, क्योंकि इस सब्जी में थोड़ी सी तेज़ मिर्च पड़ेंगी और वैसे हम खावां भी तेज़ हाँ, तो इसमें थोड़ी सी सौंफ गेर ली थी और धनिया गेर लिया था। आमी ली थी, वो आधी आमी कट करके ना मसाला में मिक्स कर ली थी, क्योंकि नींबू नहीं गेरूँगी इसमें, आमी की खटाई गेरूँगी। लहसुन पहले मैंने अपने इसमें मिर्चा में रगड़े राख्या था, तो यो मिक्सी में बस 5 मिनट में घुमा के मिक्सी ने और मसाला हो जाएगा तैयार। और फिर करूँगी अपना कढ़ाई धर के न इन करेलियां ने तलन की तैयारी। देखो भाई, अपना अपना तरीका हो, हर अलग अलग तरीका ते बना। कोई उबाल के न तलन का काम करे है, तो कोई भाई भरमा बनावे है। वो मेहनत इनमें कौन सी तरिया बना लो, मेहनत पूरी लागे है इस सब्जी में। जिसी खाण में स्वाद लागे तो मेहनत पूरी लागे है। और इसमें सुबेरे तैयारी करण लागा हाँ, जित शाम की सब्जी शाम के टाइम तक तैयार होवे है। तो भाई चूल्हा में आग बाल के नै रख लूँगी कढ़ाई और उसमें अच्छा गेर लूँगी तेल। तेल और सब्जियां तै दुगना तेल पड़ेगा इसमें। फिर भी मैं हूँ बड़ला छोरा, थोड़ा सा कम खा कर राजी रहे है तेल, तो उसकी मारी फिर भी मैंने थोड़ा सा कम गेरा है, लेकिन भाई इतना तो गेरना पड़ा है कि करेला तल्या जावे। और तेल गरम हो रहा था, इतना मैं ले आई थी पाँच छः प्याज मीडियम साइज की, तो मखा इतने प्याज कट करण का काम कर लूँगी। और करेला थोड़ा सा गोल्डन गोल्डन करण का हो जाएगा ना, भूंज सी जाएगा, जिद इसमें प्याज मिक्स करूँगी, क्योंकि प्याज थोड़ी सी जल्दी भूंज जाए हैं और करेले में थोड़ा सा टाइम लागे है, तो इस वजह से पहले मैं करेला ही डालूँगी इसमें। और इतना मखा चलो यो काम भी हो रहा है। तो जब आग की ज़्यादा ज़रूरत नहीं हो है ना, जब तो इतनी तेज़ बलन लाग जाए है। इब मैं थोड़ा सा ये था कि भाई प्याज कट करण का काम कर रही थी, तो आग इतनी तेज़ बल गई थी कि मैंने कढ़ाई बीच में तारनी पड़ी थी, क्योंकि मखा ये एकदम डालूँगी, कुछ ये पानी में धो रखे हैं तो छिट्टे ज़्यादा लागेंगे, तो फिर मैंने नीचे उतार कर इसमें करेले गेर दिए थे और फिर बाद में मैंने या ऊपर रखी थी, क्योंकि थोड़ा सा ज़्यादा तेल हो गया था गरम। इतने में प्याज धो कर ले आई थी और ये अपना साथ ही साथ भूंदण का काम हो रहा है। तो भाई मैं तो बनाया करूँ इस तरिया और खाना में सारया ने खुश होकर खाए थे। और ये बीज और जो ऊपर का जो छिलका था, ये थोड़ा सा और प्याज गेरूँगी ना, उस टाइम सी गेरूँगी, क्योंकि ये प्याजा का सेती अच्छी तरह से भूंज जाएगी। और यो ये मसाला मन्ने सबसे ज़्यादा अच्छा लाग्या करे कि इसका ऊपर का जो छिलका तारा हाँ वो, और एक बीज और ये प्याज का मसाला खट्टा और तीखा होवे है ना, तो वो रोटियां के गेल्या अच्छी तरह से खाया जा है। और म्हारे ये खाया करें हैं करेले राजी होकर ने, तो उनमें करेलियां में मिर्च मसाला लथपथ होया रवे है ना, तो बहुत ही ज़्यादा पसंद है इनने। चाहे इनकी ओर तो तीसरे दिन करेले बनाए जाओ, लेकिन मैं ये है कि भाई इब का सीजन में पहली बार बनाए हैं। इब तो नू है कि गाड़ी आले आओगे जिद्दे नू कह दिया करूँगी कि भाई लियाओ करेले, हफ्ता में एक बार तो ज़रूरी बनावांगे। तो भाई बीच में आ गए थे ये, क्योंकि टाइम हो रहा था 6:30, 1 बज रहे थे, तो ये भी आ गए थे इतने। फिर मखा चलो इनका पानी पूनी घालण की तो दिक्कत है नहीं भाई, बाथरूम में फुहारा लाग रहा, आंदे साथ नहा लिया करें और फिर आंदे भैंस भूस ने देख्या करें ये, क्योंकि उनकी भी आंदे साथ थोड़ी सी देखा भाली करण लाग जे हैं। तो ये देख लो भाई, करेले भुंद गए हैं, मसाला इस तरिया का हो गया है। और ये धीमी धीमी आँच में यो बिल्कुल और भी अच्छी तरह से इतना चून मांडूंगी नहीं, इतना बिल्कुल इसा बन जाएगा। तो आ जाइए भाई, खा लीजिए। हाँ, थोड़ा घणा तो कड़वा सा होगा, इतना नहीं आओगा। तो भाई ये बन गए हैं करेले शाम के। और ये दलिया में हाथ मार के देख रही थी तो नीचे था थोड़ा सा गरम ज़्यादा दलिया, 6:30 बज रहे थे। आज भैंस बाट देख रही थी बार बार मैं कि भाई आज दलिया नहीं आया है। तो कल फिर मिलांगे भाई ब्लॉग में।